तनी से खाना का बैठा देनी गैस खत्म हो गई। आधा खाना बनल आधा वैसा ही हमार रह गल बा। डर लागता कि चावल फिर हम कांच ना हो जाओ बैठाइब तो केकरा घर से लकड़ी मांगी। देखो तनी है चाची की घरवा कब के बार लकड़ी देंगे हम गैस भरा के आई तो कहियो बना ले चाहे हमरा से लकड़ी ले ले। ए जे यहाँ के कहनी ना कि ए जी 2 सिलेंडर लिया के रख देखिए एगो खत्म हो तो एगो लाग जाता ना उतना पैसा रुपया भइल बा। बताओ तो आधा खाना बनल आधा ना बनल इनका बुझाते नहीं। मुँह में से अनाप शनाप गाड़ी आवता। इहो ना के घर कहीं लौना लकड़ी होई कि ना होई। अच्छा चीजी बानी जी के बोलो ताटे तबे से चाची चाची जी करो ताटे। अरे हम वही हैं जी। का हो का करत रही तबे से खाना घर में केवन काम बाटे। खाना जानते बड़ू हमार तो गैस बाटे बैठा देवे के भाई अपन घूमत रहे के बा बनावत रहे के बा। कौन कहे कि 2-4-10 आदमी के बनाए के बा तो मोरो एगो काम से आइनी अजीरवा घरवा हो तो बे काम के हमरा के याद करे वाला बाटे। वो चाची जी ऐसन बात बती अरु कहो कहनी है ना शटर बखिया के है रुक जा। और खाना बनावत रहनी सुबह जननी तो ले गैस हमार खत्म हो गइल है। आधा खाना बनल बा तब हम अपन गैस दे उठा के ले जाए के ना जी गैस थोड़ी मांगत हां कौन है कि 2-4-10 गो लकड़ी होखे ना तो दे दे हमरा के समझनी। हां वो का करब लकड़ी रही तो हम लिया के खा देई आना ती एक दिन हमरा गैस माने इतना मेहनत है तू क के लकड़ी कटाइल बाटे हम तारा के माने हम बाटत चली सब करा के आज तो हतनी से लकड़िए दे दे तो का घट जाई राउर घटे के का बात बाटे। हाँ देखा हम कोनो सामान नाम देवे के जाने नहीं ना लेवे के जाने नहीं जान जी ऐसन बात करतनी। यार तनी खाना हमार रह गइल बा ऐसे कहनी कि दे दे तो गोइठा सरिया के बना लेब न ती ओही गन फेंकबे ना हमार गैस ओरा जाई तो हमरा के लकड़ी लावना के लिया के देई और तो एक दिन हमारी पे बना लेबी तो बदला के काम बावे तो ना यार हमारा ई कुल अच्छा ना लगेला उधर पैसा लिहला दिहल हम देखा देखी चाची जी गाँव घर में रहे के बा न तो कोई से ना कोई से जरूरत कोई के पड़िए जाई समझनी। सुना ढेर सुन लिया नी हम काम में बिजी बानी हम जातनी अपन काम करे जाके तू अपन काम बतियाओ तनी लागत कि रउआ कोई से कामे ना पड़ी। हमार के उससे काम नहीं के काम होई तो देखल जाई लकड़ी लावना यही पैसा दे के हम अपन तू करबले बनी जाना 2-4-10 गो लकड़ी दे दे। अरे 2-4-10 गो काहे कहते कि दे देई लकड़ी लावना मांगो तारू हम कहीं कि के बोलता कम ना काम खातिर हजारू बाड़ी हो लागेला कि आदमी से रीते पीड़ित ना रहेला। आ इनका घटबे बढ़बे ना करी यही गने रही हां रजवड़े बताव 2 लकड़ी खातिर होइसन झपिला के हमरा से खेद तड़ी। चल ठीक भाई बात तोरा हम यादे क के रखब। हमारे दुआरी पर कुछ मांगे आ गइलू न तो ऐसन गरिया के तोहरा के भगाइब न कि तू यादे रखबू का ना तारू हो कुछ ना चुप रह कुछ भी कह गाँव में न अब रहे के मन नहीं करत। जतना दोस्त संगतिया रहस मैं बाहर विदेश चल गलन स हमहू बाहर विदेश चल जैती तो कितना बढ़िया हो जाए आराम से 10,000-15,000 रुपया महीना कमैती। सारा भाई जब बंडमरुनियन हे दुआरे हो दुआरे घूमतनी आ सांझ के 1 घंटा तनी क्रिकेट खेल के आवतनी माई बाबू खूब बोलता का करबो हो घूमही के जाना था हमनी के नसीब में बा। बाप रे बाप ऐसे कोई बतियावे ला का हो भौजी बड़ा परपराइल जतौ का कोनो बात बा का हो। अरे का बताई हो लागत कि गांव में कोई के रहई के नहीं कोई से काम में कोई के ना पड़ी ऐसे लोग बतिया बतावे। अरे का हो गइल ह केहू बोल दलस घरवा तो गइल नहीं तनी हमरा गैस खत्म हो गइल पता कहनी कि 2-4 गो राउर माई से के 2-4 गो लकड़ी दे देंगे इतना ना पीनू के बोलली है लागत कि रीते पीरित लोग ले नहीं खे उनकर। अब देख माइया नियन तू बाड़ू ऊ तो बूढ़ पुरानिया बिया ओसन बुद्धि बा ओकर तू नया बाड़ू तो कम से कम तहार बुद्धि नया ना होके के चाहिए। बताव होता ना लकड़ी गजले बाड़ी मारे लागत कि 2-3 साल चल जाई रोज सांझे खोजइहा तो 2 मोटरी 3 मोटरी बीन बीन के लकड़ी लेके आई हां आ 2-4 गो 10 गो देइए दिहा हमरा के आई हो त नहीं के लकड़िया मांगत रहनी हम कने कि जे आपो को गैस खत्म होते हमरा गैस आप बना लेब आ चाहे ओतनी हमरा के लकड़ी पहुंचा देब तो ये हट जा हमरा दुआरी पर से। ऊ तो बात ठीके बा लेकिन एक बात बताओ बूढ़ पुरानिया आदमी से मांगबू तो उकुल आदमी दी हो ना घर के गर्जियन से न कोई मांगी
बे जाई दूसरा से मांगे। तू हमारा से मंगल रहतू ना तो हम तारा के दे दे रहती। और तो हम का जननी है जी कि ऐसा ने बोली है डाइन लेखा। अब देखो डाइन मत कह, महतारी हिय। तू जा आ शाम के ना मैया ना रही तब अइह, शाम के उ जा ले गाँव घूमे। शाम के लकड़ी देव तब हमार खाना याद कच्चा ले खाना भइल बाटे साझी के खराब ना हो जाई जी फेंके लायक। तो जा 10 मिनट के बाद अइह तब इहे ना तो करम काम करब का। रउए हमरा घर वाला लकड़ी लिए के पहुंच। अब देखो हम तारा घरे लकड़ी पहुँचावे ना जाई, ई कहबू तो तारा संगे तुरवा उरवा देम, छोट छोट करवा देम, अपन तारा के दे देम, तू लेके चल जइह। ए जी रउआ तो अपना माइए लेखा बोलत नहीं, ये कवन बात भइल। हम तो सोचनी कि ज्यादा बेटा हुआ कुछ कोई मांग दे तो खाली हाथे ना विदा करे ना। आई उनकर व्यवहार अलग है, उनका माई का व्यवहार अलग है। उ घर में से सबसे हट के हम एक बोली पर बेचारा कोई का कहना कर देना, चाहे कोई कुछ मंगबो कर ले तो बहाना ना करे ना। आ ऐसे बतियाव तड़ तो देखो तू जा घरे ठीक ना, आ 10 मिनट के बाद अइह। हम तारा के ना देम ना लकड़ी तब तू कहिह। बेटा देखी ना ले आके पहुँचा देव तो ठीक रही, बात मान जाए। अब होता ना कोई चिरौरी करवावेला मान ली बे अब तब ठीक नहीं ना कहत। हम जाई ना सांझे क्रिकेट खेले आ तारा के हम जाइम लकड़ी पहुँचावे तो हम का क्रिकेट खेलम। गाँव में रह के जब क्रिकेटे ना खेलम तो हमारे चलते मैं गाँव के लड़का मैच हार जिया सा। हम रही ना तो मैच लगावेला सब 500 के 1000 के। बड़ी तेज खसम चला, लेकिन का करी सब खत्म हो गई। हिम्मत नहीं कर चले फिरे के बिना खैले ना बानी हो, एनर्जी हमार डाउन हो गई बा। एगो बात कही बोला अभी चल तू के दे दी। अभी हमें हिम्मत नहीं करता ऐसा तो हर माई सुना देली है ना कि फिर जाए तो अब वैसे बोली है जैसे बोली है तब झगड़ा हो जाए, कुछ रही ना जाए। अभी खान हिम्मत करते नहीं खे, 10 मिनट के बाद कहते तो कहतड़ू कि हिम्मत करते नहीं खे, साँझ के कहते तो कहतड़ू कुछ और का करी। हमारा तो समझे में नहीं खेवा। इतनी घूमत फिरत जई है तो ले ले है लकड़िया। चल अबू लेबू लकड़ी कि ना लेबू। चलो चलो उठा उठा चल अब चनी हो दादा ले लें लकड़ी ले जाके बना लें। हमार लड़का बिना खैले हो यहाँ से देख एक बोली पर बेटा हुआ कहता ना कि चल हमरा घर तोहरा के लकड़ी देतनी। हाँ ये ऐसा बोलिए पीनू के ना कि दिमागे जर गई। अब बादला तो हम आज नहीं चाहे काल नहीं लेबे कर। चलो लकड़िया लेके जाए बना बना के खा लें तब झाड़ माच के तनी आराम करब, चाहे जाके गैस भरवा लिए। इतना बार झोरता ना भाई खाते नहीं कि टकला हुकम की का सोचत रे। आई रे बाबा बार इतना झोरता ना कि क्या हम कही हो। चल चल के तनी खाना दे, भूख लागल बा। अब तनी काढ़ियो के ना खा सकेला। गजब हाल बा। मैंने महतारी का काम के हो कि हम जब काढ़िए के खाइम तो का हो गई। छोड़ दे कहाँ के ने बैठल बा ना रे तू हवे घइला हवे लौकत हुजू हुजू घइला देख के डरा जतड़ू। डेरा तनी हम डेराइब डेराई त तहरा के का बनल बा बेरे रे। का बनौनी है दाल भात भुजिया त बनौले बानी का बनाई। लेकिन तोरा आदत ठीक नहीं खे। ला नहीं दाल भात बना दिन त मेरा आदत ठीक नहीं खे त का बनाई। रोज मुर्गा मछली डालब मुर्गा मछली के दाल भात के बात नहीं खे। त काकी के बात माल चेभन में भौजी कहत रही न कि तार माई न हमारा के ना दिले हरी लकड़ी। बताओ ये तरह कइल जाला। लकड़ी ना दिहन त हमारा आदत ठीक नहीं खे। दूसरा के चलते तो माने तू वैसे करत रह। तू का जनबू भगवान जी के ना रूप में आ जइहन। ए सुरता वाला हट ओ भगवान भइल बिया। भगवान नहीं खे भइल लेकिन भगवान जी केवना रूप में आ जइहन केहू नहीं खे जानत। ना तो भगवान बन के आई रहबे ना। माने माल चबन बहली तो भगवान जी बन के आ जइहन। ए सुरता वाला सब के कही त तू कबे नतिया माल चोभन काहे की सन ओकर मरद के नाम धरा गइल। उनकर मरद के नाम माल चबन है त का कहला। माल चबन ना कहले तो खा ले जो देखो अब काढ़ के ना खाई। चल के खाना दो कैसे कि बड़ी तेज भूख लागल बा। टेंशन मत ल 2-3 महीना के बाद ना जाइम विदेश मार रुपया कमा के भेजम ना कि 2 तला 3 तला घर बनवा देवे के। हमनियों के मड़ई के घर ना रही। तो
तो बढ़िया ना बा हम तो चाहत नहीं कि घर बनो के पतो है उतारी कहिए ला हम बना एकदम घबराइबे जन कर पतो है कि ना तार गोड़ मिसी ना गोड़ धक तूर दी चल चल के खाए तुर दा नती नती गोड़वा हमर धक तुर दा अरे कहाँ गुल रे चाम के जी भला हम कहाँ गुल हो तार बड़ी कहा ताटे मैंने मिसी ना रही ना तो ना दिया तेल जर जाई बड़ा फुटानी कर तारा मैंने माई ना रही तो कहाँ से हम आई रहती तो तू सोच कि 9 महीना पोस पाल के रख के आ सियान क देन त तोर बोली निकलता चल खाना को चल चल सबकर गति उहे बा सबकर महीना महीना पोसैली से तोर माई तोरा केना महीना ना पोसल है क्या जब हमारी माई के तो गला जइबो